हेलो। मोरी एखन कर हिसाब से 6 केंद्रों कर president, secretary, vice president जितना छोटे बड़े माए बाप सबके मोर हार्दिक हार्दिक नमस्कार नमन करत। हमें ही 6 केंद्रों कर एक ठो सेंट्रल जे कि उके कहल जाए डायसिस, डायसिस कर vice president, main president सबके भी मोर हार्दिक हार्दिक नमस्कार नमन। सामाजिक तौर से कटिक बात कर दे दिले कहले मोर कटियन गर्भ है के दिल से दर्द उठेलर लोर पानी कटिक निकले के लेकर भी जाए, क्योंकि मैं ही नहीं कहूँ जे कि ये चीज़ जितना सो बन रहे से खराब बन रहे, जितना हमार आगे जो बायलो रजिस्ट्रेशन हो रहे से में से खराब बन रहे नहीं कहत हूँ मैं। वो पीरियड में वो समस्या रहे उस टाइप कर बनलक। एखन शॉर्टकट कर लेकिन कहत तो मोर और कुछ भी समय है, बहुत समय डायरेक्शन है, लेकिन शॉर्टकट कर लेकिन अंत कर लेकिन इतने कन जात हो। हमारी अकुर पहले से भी एक ठो बाबू कहला वो कुछ नहीं चाहिए से, लेकिन ना चेंज हो कहता है कि उको क्लोज ना हो, उकर में कुछ थी कुछ उकर में मतलब और मैनेजमेंट करके फिर और सजाल जाओ के कहला, वो भी सही बात है। लेकिन इकर में एक बार लेकिन मैं तो है कहूँ और है लेकिन एखन खतकुर रहल जागृत है और उजागर है। शुरुआत जे कि मैं जे कि भरोसा नहीं कर रहो जे कि बामन से एक ठो शादी करे पारी ओकर अपन लड़की के उजकले मोर नज़र को खुलल कर बाद से हमार जगह में रचना कर ली 3-4 जन हमारी जितना हमार president, vice president, secretary बनाल जा है। मौके क्यों मैं पद नहीं ले लो कहले मैं कभी पढ़ा लिखा में कम है सिर्फ बात ये, लेकिन मैं पद नहीं ले लो जितना है कि सब इमन के पावर दे लो तो पावर लेवा के इमन के चला कर ती चलाल कर बाद से एखन हमार संगठन में से हमार फंड में से हमारे एखन दूसरा साल चलत है, फिर भी हमारे फंड में 30,000 रुपया कितना रंजीत 31,000 रुपया फंड में मैं जमा करवाई चुकलो, प्लस एखन हाथ में भी और कितना बैलेंस है 3,500 रुपया हमारे एखन अकाउंट में नजर जमा है। एगो ये अप्रैल 1 तारीख लास्ट हमार एंडिंग इकर में नियम ऐसे कर दो जी कि अपने आप के मजबूर आदमी का आने पड़ी, जो कि फास्ट में तो कहलो कि शिक्षा हिसाब से जैसे कहल गया हमार में तो जैसे अगर यदि हमें जैसे विश्वास करब हमार भागवती बाबा जे कहलें गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुदेव महेश्वर, क्या अगर यदि हमें विश्वास करके जाती तो ये बेर हाले में भी एक इतिहास को रचना हो जाए। अगर यदि सब कर दिल मुँह के रचा चाहतो ओकर, लेकिन अब बाद में समय है ओकर बात करके तो ये हमार शुरुआत है के 2 साल होला, 2 साल में जो कि 31,000 रुपया जमा प्लस 3,000 रुपया हाथ में है से को शुरू कर लो। फर्स्ट में सबके मीटिंग बैठा हमारी जगह और बट करके मैं कुछ नहीं जानो मोर ये जगह हमार 4 बस्ती के मैं अच्छा चले के लेकिन अच्छा चले के चाहिए के मोर प्रयास है, और यदि जुटे के चाहता तो सब कुछ आप प्रेजेंट है के लेकिन कोशिश करा। कहल कर बाद में शुरुआत में मैं ले लो सिर्फ 10 रुपया, जो कि मैं कौन जगह गुणना करके इन्हों कहले क्रिस्टान मनकर होलक कि मुस्लिम मनकर होलक, ये मन हर दिन डालत है मनकर बक्सा में, और मुस्लिम क्रिस्टान मनकर है कि हर हफ्ता आगे पैसा नहीं रहे तो एक पीला चाउर देते रहे से को एखन हफ्ता के 30 रुपया देख पड़ल तो हम ये 10 रुपया क्यों देख नहीं पा रहा। ये 10 रुपया के जोड़ित कर लो, वो जबकि मन के कहलो ये कि पैसा जो जोड़ित करते उसके मैं का करूँ उसके पाछे बताऊँ, और एखन भी बताते जाता हूँ कि सारा गोठिया में तो और लेट होते जाए से कहले शॉर्टकट मारते जाता हूँ। वो चीज़ ले शुरू कर लो 10 रुपया, 10 रुपया के बाद में फिर सारे कैबिनेट हमें मतलब बैठ गेली, बैठल कर बाद में 10 रुपया में तो बहुत समय लग जाए हमरे के ठीक है सुधार, लेकिन और कुछ सारे मेंबर्स हमारे जितना कि एखन हमार जगह पत्रा टोली, लखवा टोली, माली टोली, ठूठी पॉइंट 4 बस्ती में 72 परिवार एखन होला है, फर्स्ट में रहे 70 परिवार। इतना कन कोनो जगह भी अपना बस्ती कर भीतर भी हिसाब करके बता के नहीं पा रहे, 4-5 बस्ती अपना केंद्र सामने में। हमारे रिक्वेस्ट करती हमारा आउटसाइड में जो है बस्ती छिटकल जो भाई हैं उनके भी प्रयास कर रखा थी कि कम से कम आए के जोड़े की कोशिश करा तो और हमें बता भी पड़ा। ये सारे चीज़ करल कई के आवे कर बाद में और फिर फैसला लेके आ लीजिए कि 40 रुपया, 40 रुपया हमार कम से कम 6-7 महीना चलक। 40 रुपया के बाद में एखन कह लीजिए कि अरे खुचरा मुचरा देख को कठिन होल से 50 कर दिल, 50 को एकदम गिरत थे। इकर साथ में जैसे हमार बैलों कर नियम कानून कर साथ में हमें जो कि कोई भी कहीं मंगा बारा या मंगनी के पूछ ले गलक कि कोनो भी हलक तो हमारी जकले पहले इथी का कहूँ कि इथी लेबा, प्रमाण पत्र, सर्टिफिकेट लेबा, तब जाके कोनो करे परवा। ओके भी हमें जाके गाइडलाइन में ले आली, जे कि हमार एक महीना नहीं दिलक, दूसरा महीना नहीं दिलक, तीसरा महीना नहीं दिलक, चौथा महीना अगर यदि मीटिंग भी नहीं आ जाती नहीं आलक 100 रुपया प्लेंटी। चौथा पार हो गलक, छठवा चल गलक, सतवा चल गलक, एक पाँचवा चल गया, छठवा चल गया, सतवा महीना यदि अलग 7 महीना में एक बार मीटिंग अलग तो 200 प्लेंटी प्लस तोर हर महीना कर इके भार निहाले तोर सामाजिक मैटर में जो काम पड़लक से को रुकावट हुई। तो इकर में एखन और एक फिर लास्ट एंडिंग आना था, जो कि जितना भी भूल बसत से जो कि जाने के नहीं जान रहे, जाने के नहीं पैर रहे कि यह कारण कि हमें छोटे छोटे बच्चा मन के जी कि एखन हमारी का कहूँ चांद बाबू की सुरेश बाबू जो कहला जे कि शिक्षा, शिक्षा कौन जगह चाहिए। मुसलमान में देखा तो मदरसा है, ख्रिस्टान में देखा तो अपना गिरजा और स्कूल चलाते हैं, लेकिन हमार समाज का कोनो जगह कोनो एक ठो यदि हमार बैलों में इसे ना है कि उससे ना है कि सिर्फ हमें लिख के अपन सामने में रही, लेकिन एक ठो परिवार कर बुढ़ाए के मर गलक, फिर भी जाने के नहीं पारे कि हमार बैलों कर समाज कर रीति वेद के नियम का है सके। तो के पहुँचा कर लेकिन इस व्यवस्था करल जाते जहिया कि फंड रेडी हो जाए। से मैं एखनी कैले भी डिस्कस कर कहलो कि हमारी जगह मोर सामने में गौचर जगह पड़ल है। चला जैसे गेलक साल जगह टूर्नामेंट हमारे जो रखल गेलक कि सारा समाज कर सारे आदमी के कहल गेलै कि अगर ना दो हमरे के समाज फुटबॉल टूर्नामेंट खेलाए के लगे, लेकिन हमें के जबरदस्ती नोटिस काटिल। नोटिस काटल कर बाद में के कितना कितना देख कर फंड में मतलब डोनेशन देख ले रेडी है फुटबॉल टूर्नामेंट रखब, एकर में जो बच जाए से भी हमारे इथी में गिरे अकाउंट में। वो गर्व लेके आए कि हमें जो भी सामाजिक से जरिमाना लेगा थी कि जो भी अदाय कर थी, सारे चीज़ हमें फंड में गिरा थी। हमारे अकाउंट एखन भी जेरोस करके रखल है, रेडी है, देखे के चाहो तो प्रूफ कर दे कर लगी। इस तरीका से कह के जाल कर बाद में हमें डेवलप में आवत थी, डेवलप और भी सोच में रखी, लेकिन सिर्फ एखन जो कहना सुरेश बाबू आर्थिक अवस्था आर्थिक धीरे धीरे है, इसलिए हर प्रोग्राम हर इथी में जोश दे पदी मन के अपने अपने गिरते जी। एक पर समय पर कोई कहीं मैं एक ट्रिप बालू गिरा दमू। एखन एक ठो जे कहलो कि धर्मशाला एक ठो बनाए फास्ट में, हर एरिया में दो तीन ठो बस्ती के बीच में एक ठो धर्मशाला हो जाओ, वो एक ठो गाइडलाइन बन जाओ जे कि जैसे हमारे जगह अप्रैल हर महीना कर 1 तारीख मीटिंग आना है, नहीं आला तो है कहलो से लिखे 4 महीना में प्लेंटी प्लस चारों महीना कर पैसा भर, नहीं आले 6 5 महीना के लग, 6 महीना के लग, 7 महीना के लग, सारी चीज़ जाग कर बाद में लास्ट एंडिंग में सारा महीना कर मंथली भरवे भरवे, जैसे गाइडलाइन हमें बनाए के रखी उस सबसे प्लेंटी भी भरवे, तब तो के सर्टिफिकेट देवल जाए। इतने करके के मैं लास्ट करता हूँ और कुछ भी है तो ये और एक जनरल मीटिंग रखल जाओ। जनरल मीटिंग में सारे डिस्कशन हो के और ई कट्टी का पॉइंट लेकिन एक ठो बाबू के मैं कि दादा मोर एक ठो लागल से कि मैं एक्चुअली वो बाप पेरिया से कटी बिछड़ जाए हमारे तेली समाज से, लेकिन एक ठो एक बेर लेकिन मैं माफ़ी चाहूँ सब हमारी अखंड तेली समाज कर भाई मन के हर सब सब से मैं नमन करके माफ़ी मांगो जे कि जैनी जैनी से कि हमें सजा देख कर लेकिन हमें मानव जाति ना लगे वो सबसे एक ऊपर वाला। एक बार लेकिन सारा समाज के 10 बरस लेकिन एक बार कम से कम शामिल करके कोशिश कर, जो सिस्टम में भी हो अपने आप के अगर यदि उके भाई के समाज करके लेकिन खर्चा पड़े तो हमें अपने आप के 10 20 50 फेंक के भी जितना जहाँ ट्वीट भाई के जो छेद हो जहाँ सारे चीज़ के एक बार शामिल करी, शामिल करके बाद में के कानून बनाई, कानून जो बनाल के हर रहे तो धर्मशाला में छुआ पुता सबके पढ़ाल जी, पढ़ाई में जे नहीं पारत जे पारब समय अपन जे कि जाने पारिल हाँ ये अच्छा है कि हमारे समाज लेकिन जाके 2 घंटा समय दे दिली और भाई अलग वो 2 घंटा समय दे दिलक और नहीं बेरा में हो सके तो हमारे फंड में जो है से पैसा से वेतन देवल जाए कि समाज कर एक ठो शिक्षा मट्ठर से खूबी हमारे देव लेकिन औकात रही। अरे के मैं टू कॉपी कह रहो कहले हमार मुसलमान बस्ती कर आदमी के देख के और क्रिश्चियन जो मास्टर मन कर देख के उमन फास्ट में हेतर कर लें कि अपना घर परिवार से कोई सरकार के कोई इथी के पहले हाथ नहीं लगा लें, अपना घर समाज से 10 20 5 जो भी कलेक्शन करके ओके एक ठो संस्था बना लाए। संस्था बनाल कर बाद से एखन सरकार के हाथ लगाए हैं, सरकार से मन कर सारा क्रिश्चियन स्कूल कर सारा मास्टर मन के वेतन आवत है, तुर्क मन कर मदरसा कर मौलाना मन कर वेतन आवत है, उस सब के मैं सारा चीज़ की जाने पड़ता से। लेकिन मैं बताता हूँ रूट के अपना अपना के 10 साल कर बाद में हमें। और जितना भी नट बल्टू टाइट करके तेली समाज के टाइट करके पारब तो कर ले। काहे कि वगैरह काहे के पारब कि तो हमें शिक्षा दे रही जे कि परजय जग के भागला तो इतना रुपया वो सारी चीज़ के खान मैं नहीं कहे जाऊँ, वो और लंबा बात है। इतने करके मैं सारी चीज़ की मैं माफ़ी मांगता और स्वीकार। हमर खुटकुल बहाल केंद्र से जौन भी उपन्यास बात बन के दिल कि आगे बढ़े कर, लेकिन उके बहुत धन्यवाद। देखो हमरे और कुछ कुछ बात तो बहुत छिपल है, लेकिन वैसा समय हमें मन के नहीं मिलत है और हमारे एकजुट हो नहीं पारे से वो सब संदेश के बांटे के भी नहीं पारा थे। आई जी हमरे है लेकिन प्रयास कर ली कि छो केंद्रों कर क्या हमारे राज तन्ने साउंड मने कटी कम तन्निकन और जौन भी इन्हें उन्हें हलचल होते से मन तनी सावधानी का कार से सुनाई। हमरे ई जोन अप्रैल 4 तारीख कर अनुअल फंक्शन करे कर मकसद तो है कि तो हमारे खास करके आज अप्रैल 4 तारीख जो हमारा प्लान है तनिकन ध्यान दे के सबे मन सुनू, विशेष चीज बना है। अगर ये चीज मन के एक कान सुनब और दूसरा कान से पार करब तो समाज कर सुधार कोई नहीं होई ना अपन परिवार सुधार हुई। हमारे अप्रैल 4 तारीख जो रजिस्ट्रेशन हुई है, आज हर आदमी अपन जमीन के रजिस्ट्रेशन कर लाई, पर्चा बना लाई, लेकिन अपन परिवार के एखन तक ले पर्चा बना के नहीं पा रही थी, क्योंकि अवहेला कर थी। दूसरा बात रही गल आज ओहे हमार समाज का सुधार एक टीप मेंबर आही, एक जुटी पट्टी मेंबर आही, तो आज उस सब सारे बात के हमार कैसे अकाउंटेड करेगा है, का करेगा है, और इस समाज के रजिस्ट्रेशन पावर के हमरे कैसन कलो सारे बात के हमारे जनरल सेक्रेटरी यहाँ अपन सारे चीज़ के तनी सुनाबई, तनी सुने भी है के और सुन के का कहते हो कभी तनी कन अपन हृदय में लाने का है। इंद्र राजा तो खैर जोन भी बहस करत है वो तो करबे करबे। तो हमार प्रशांत भाई सारे बात के तनी जनाबई, तनी के सुने के लेकिन प्रयास करब।